संगवारी हो, एक दिन पहिली आप मन ला मैं बताए रहे हूँ, जब प्रीमियर शो होही त आप मन ला लकर धकर अपडेट दे दूँ, इसे कहिके। कइसे बंधना मा बांधे रे, एकरो प्रीमियर होवत हवे संगवारी हो। कहाँ? श्याम सिनेमा मा। कै बजे? 12:30 बजे। त लकर धकर तीन झन विधायक आवत हवे उहाँ, तीन विधायक आवत हवे। कहाँ कहाँ ले? धरसीवा क्षेत्र के अनुज शर्मा जी, जेला आप मन जानत हव, छत्तीसगढ़ी कलाकार भी हे, अउ साथ म कांकेर के आसाराम नेताम जी, अउ साझा के ईश्वर साहू जी, the Biranpur files वाला पिक्चर म आप मन देखे हो, ओकर पिक्चर भी बने हे, लेकिन हालांकि अभी रिलीज नहीं हो हे। त 2 दिन के तो मेहमान हे, ओकर बाद यादव जी, माधव जी, हमर प्रभात टाकीज म यहाँ पे लग जही लकर धकर, जहाँ पे आप मन आहू। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बताए रहे हूँ, पिक्चर के गिफ्ट के अब तो शुरुआत हो चुके हे। अउ मोर जस्ट एक ठन अउ पीछे म देख सकत हव, नवा पिक्चर आए हवे लॉकडाउन के मया, जहाँ एकर बारे म आप मन ला अगला वीडियो म बताहूँ एकदम फुल डिटेल के साथ, कौन हीरो हे, कौन हीरोइन हे। हमर छत्तीसगढ़ म जब लॉकडाउन लगे रहिस हे, ओकरे आधारित म पिक्चर ह बने हे। अगर आप मन पिक्चर ला देख के, कइसे बंधना मा बांधे रे पिक्चर ला देख के अगर बेस्ट रिव्यू देथा, तो ये इनाम ह जरूर मिलही आप मन ला इहाँ के जात ले। त दो दो जगह प्राइम शो होने वाला हे, जे ह एक जगह 1 बजे शुरू होही, एक जगह 12:30 बजे शुरू होही। त जे मन लोकल हो, ओ मन भी आ सकत हो, जे मन बाहर से हो, तो एक दिन तैयारी करके पहिली ले आहू। अपन चहेता स्टार मन से मिलहू, बात कर सकत हो आपस में बैठ के। जैसे कि ककरो भी पिक्चर होथे, त कोई भी फिल्म के प्रमोशन अगर यूट्यूबर, इन्फ्लुएंसर मन ला देथे, वो ह कोई दूसरा पिक्चर के प्रमोशन नहीं कर सके। इतना तो महू ह जानत हो, लेकिन पूरा डिटेल मिले के ही बाद ओमन से पूछबो कि एक तरफा प्रमोट करिस हे, त का पहिली ले बात करे रहिस हे। वीडियो म ओकर बारे म अलग बताए जाथे। अइसन कई झन मन टाइटल थंबनेल ला वैसे ही लगा देथे, ओकर बारे म भी बताए नहीं। मोला बहुत अच्छा लगिस हे, आप मन ये सवाल करे हो कि अमलेश नागेश के नाम ला लेके वीडियो काबर बनात हो, एकरे वजह से चैनल ह चलथे का, अइसे कहिके। तो एकर वीडियो मैं ह एक ठन जबरदस्त तैयार करहूँ और यूट्यूबर मन ला पूछूँ, और अच्छा मौका हे, एक तरफा जो प्रमोट कर रहिस हे, ते मन और एकर से अच्छा जवाब दे सकही। त आप मन देखे हो, दो दो ठन प्राइम शो होने वाला हे और आप मन अच्छा से इनाम जीत सकत हवा, लकर धकर संगवारी हो। त देर मत करहू, ठीक 2 दिन बचे हवे, टीना टप्पर ह अब प्रभात टाकीज से विदा ले लिही, टाटा बाय बाय हो जाही। अउ ओकर बाद लगने वाला हवे का, मैं हरव तड़फड़ अउ आप मन देखत हव लकर धकर, है ना। अउ 28 तारीख के रिलीज हो जाही कहाँ पे? प्रभात टाकीज म। दोनों पिक्चर के आप मन ला प्रीमियर शो के बारे में बता देहन, अउ आप मन कहाँ कहाँ से बिलोंग करथव, इहू ला आप मन कमेंट करके बताहू। अउ जल्द से जल्द पहुँचहू कहाँ? मिराज सिनेमा म। प्रीमियर शो कल 27 तारीख के ठीक 1 बजे आप मन वहाँ पहुँच जाहू। वैसे तो 12 बजे पहुँच जाहू संगवारी हो, लकर धकर तब ठीक रही। लॉकडाउन के मया पिक्चर आवत हवे, एकरो पूरा डिटेल आप मन ला दूहूँ। यदि आप मन ट्रेलर ला देख के रिव्यू दहा, कइसे बंधना मा बांधे रे, एकर ट्रेलर ला आप मन देख के रिव्यू दहा, अच्छा रिस्पॉन्स दुहू। अगर आप मन के कमेंट म ज़्यादा से ज़्यादा लाइक आही, आप मन के रिव्यू अच्छा लगही, तो आप मन ला एक निश्चित उपहार दिहे जाही। और साथ ही साथ आप मन ला यूट्यूब म रिव्यू लिखना हे। और संगवारी हो, अगर आप मन ला पिक्चर देखे आए हो, तो पिक्चर के टिकट ला दिखाना हे और बेस्ट रिव्यू देना हे और एक अच्छा खासा इनाम भी पा सकत हो। चैनल म मोरे कस नया संगवारी हो, तो लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।